आज हमारे राठोड परिवार एक जीवात्मा जायेर बाद मा हमारो समधी मकरामजी राठोड बापून आज 5 दन वेगे, पाचवीरो कार्यक्रम छ। आणि राठोड परिवारे पर जे दुःख छ, ते दुःखेर सांत्वन करे सारू ये तांडेर नायक कारभारी आसामी डायसाणे, बाहर गामेती आये हुए हमारे कविगण, राते कनेती कार्यक्रम चालू छ। रातेती वेवाळो नामदान, आज वेवाळो अन्नदान। एकादी बापेरो बेटा कलकत्ता, बंबई, दिल्ली रछ आणि बापेन मनी ऑर्डर करछ। अश प्रकारे हमारे नगरवासी, ग्रामवासी, ग्रामस्थ बाहर गामेती आये हुए भजनकरी, ये हमारे बापून मनी ऑर्डर छ। रातेती हेवाळो नामदान आणि आज हेवाळो अन्नदान, ये पुण्यरो साटवाई हमारे जीवात्मान चिरकाळ शांती मळ। पुनरुपी हमारे राठोड साहेबेन मनख्यारो जन्म मळ, वरे हातेती रेवो या पूरो कार्य सफल वे सारू संधी मळ ईश्वर चरणी प्रार्थना करू छू। आणि राठोड परिवारे पर जे दुःख छ, दुःख सहन करे शक्ती ईश्वर राठोड परिवारेन द ईश्वर। आणि थोडक्यात मी कार्यक्रम सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। देव साधुरावजी नाईक की जय। गुरु साधुरामजी महाराज की जय। सगुण भाव वेली। संत के मद पामरासी काय थोर, पण मार समदीरो परिवार छ। हा, मोटो परिवार। समदीरो मोटो परिवार छ। हा। हाव। मेघावत। चल गो जो हमारो मेघावत परिवार माईती हमारो बाबू मकरामजी राठोड, चार भाई, चार भाईरो परिवार। हा। महागामेर माई। हा। आणि आता बाद मा हमारे बापूर चार बेटा दी बेटी। वा, वा। चार बेटा दी बेटीरो परिवार थाटे वाटेती संसार घडाताणी आज सेर जबाबदारी पार तमार हमार माई निकळन चलगे। चलो गो। हाव। वा, वा। वो आत्मान चिरकाळ शांती मळी के करताणी कार्यक्रम छ। हा। साधु संत के नाके आय जको जीव एक वण जायवाळो छ, जीवडाई पामणे दाखल छ। हा, पामणो छ, पामणो। पामणो छ। हा। हाव। एकदम चले जाऊ ना। ये घरेर माईती। हा। से लोक जायवाळ छ। वा, वा, वा। तमाम से जायवाळ छ। हा। कारण भजन कच। हा। मरणेर दोरी केर हाते माई छ, ब्रह्मेरो लेख तार खाते माई छ। ए ब्रह्मेरो लेख तारे खाते माई छ। ए मरणेर दोरी केर हाते माई छ, हाते माई छ। मरणेर दोरी केर हातेम छ रे? हा, केरी हातेम छेनी। ब्रह्मेरो लेख सेर खातेम छ। हा। कोर लगताणी मेलगो। लकन चलो गो। इतना जन्मेन आय। हा, जना तो लगो। मरणेर तारीख लकन छ। वा, वा। रातेन हमार समधी घर रो उदय सिंग राठोड। हा। आणि डोकरार मुलाकात गो। वा, वा। डोकरा गेला के मार सोबती चल बर, मारो नंबर कनाच गला। हा, कना लागच करन केरो तू। सबनेच लागच नंबर। बापू। सबने जाणू लागच। तारोई साल भरा के मग ठाकलच रेगी। हा। वर पूरो हिशोब लेलच, ठाकले सुद्धा। ठाकले सुद्धा हिशोब ले सोई। हा। थोडे नी। थोडे नी। करन भजन कसं? हा। मरणेर दोरी केर हाते माई छ रे भिया, हाते माई छ। ए बापेरो लेख रे खाते माई छ। ए बापेरो लेख रे खाते माई छ। ए दादा चलेगो, बाप चलेगो, जाए वाळी यारो। ए लार लार जाए वाळ बीर बेटा बोडी। ए कतना गदन तार नाते माई छ रे भिया, नाते माई छ। ए बापेरो लेख रे खाते माई छ। ए बापेरो लेख रे खाते माई छ। हे चालू विषय माई धनसिंग राठोड, राहणार मारगाव, हे हमारो समधी, येने सामू 101 रुपया देणगी, धन्यवाद। रामेश्वर मिस्त्री। रामेश्वर मिस्त्री। देवीर भक्त। देवीर भक्त। बरोबर। राहणार महागाव। ये हमारे भाऊ सामू सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। किशोर महाराज, राहणार महागाव। ये हमारे महाराज सामू सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद सर। वा, वा, वा। दादा चलगो, बाप चलगो, चलगी याडी, लार लार जायवाळ बीर बेटा बोडी। हा। ये कतरा कदन तार नातेम छ रे। हा, कतरा कदन छ। ब्रह्मेर लेख खातेम छ। खातेम छ। चार दन जगेर माई हाट कर कर जायचा। हा। सुंदर काया जाईल वाया, उष्णी आणली पाचाची। पाचाची। पटकन कुपी फुटन काचाची, जीवडार भरोसो छेनी। छेनी। वा, वा। बापू हमार चलेगो। हा। चार बेटा सारू काई कोनी कीदो। काई कोनी कीदो। हो। वा, वा, वा। कोडी कोडी धन जोडो बात नाको मारी। बोल, बोल, बोल। ए सोबते माव काई तार फुटी कोडी। वा, वा। ए करताणी मन तारे हाते माई छ रे भिया। हाते माई छ। ए बापेरो लेख तारे खाते माई छ। ए बापेरो लेख तारे खाते माई छ। ए संसारेर माई प्रपंचेर सारू दुनियार धडपड। हा, धडपड करते। कबडी कबडी माया जोडी लाख करोडा मोठा, जद आवगी हो जम की चिटी। हा। सात नावे लंगोटा। हा। कडेर कणदोरी तोडन मेललं तर लोक सोबतेन काही आहे नी। हा, काही आहे नी। भाईयो, वा, वा। तमार सामू ये कबडी भाग्यरी वात छ। हा। एरवी पाची पावडा समुदाय रच। हा। लोकुर वाया फिके पडच। हा। सगासेण गणगोत गामेरे लोक, हा, उपस्थित येताणी कार्यक्रम साजरो करत। वा, वा, वा। हाव। केर बदलेम केरो छु मा। हा? ई जे आपण कररे छा। वा, वा। ई लागू वच। हा। पण कना? कना होच? हम मरेर बाद म कराचा। हा। आतरीच वात जीतेपणे कीदे। वा, वा। वो बापेरो याडीरो आत्मा शांत वे जावच। हा, शांत होत, शांत। हाव। कारण बाप कोण छ? वा, वा। याडी कोण छ? हा? येर हमेन परीक्षा छेनी। हा, परीक्षा। आणि येर जे परीक्षा करली रे। वा, वा। जे याडी बापेर सेवा करगे, हा? येर नाम इतिहासेम लखन छ। लखन छ, लखन। लखन छ। वा, वा। केर गरज छेनी। हा। कारण बाप कोण छ, याडी कोण छ? हा, ई कळत। भजन छ। वा, वा। याडीरी करो सेवा, बापेरी करो सेवा रे, याडीरी करो सेवा, बापेरी करो सेवा रे। ओ खरे देव जरत मारो दूरो, पीजेनी उपकारो दूरो, पीजेनी उपकारो। याडीर करो सेवा रे। बापेर करो सेवा। बापेर करो सेवा। वो खरे देव छ रे। हा। तमार वो दूरो। फिटेनी उपकार। जे याडी बापेर उपकार तमार हमारे पर छ। वा, वा। ये ऋण कना फेडिया? हा, कना फेडो छो? कुणसे जन्मे फेडिया? वा, वा, वा। पशु पक्षी योनीर माई, कीडा मकोडार माई, जीव जंतुर माई, याडी बापेर सेवा करताणी उपकार फेडे वे तो ई मनख्यारो जन्म छ। हा, याडी कळगी, हा। जेन बाप कळगो, हा। चारी धाम घडगे, चारी धाम। हा, चारी धाम घड जाव। आणि जेन याडी बाप न कळो विये। हा, वोन काई कळेनी। लाख उपाय करियो। हा। पण कोण छ? वा, वा। बाप छ शंकर, याडी छ पार्वती रे, बाप छ शंकर, याडी छ पार्वती रे। कर देवा सेवा वोनूर गती गती रे, कर देवा सेवा वोनूर गती गती रे, कर देवा सेवा वोनूर गती गती रे। नी धोरी पृथ्वी पर तारो भार वोनूरो, पीठेनी उपकार वोनूरो, पीठेनी उपकार रे। चालू विषय माई प्रेमसिंग राठोड, राहणार मागाव, ये साहेब समोर 21 रुपये देणगी, धन्यवाद। और साथोसाथ गोपीचंद राठोड, हमारो समधी, राहणार मागाव, हाँ। ये साहेब सुद्धा 51 रुपये देणगी, धन्यवाद। हीरा सिंग जी नाईक, राहणार मागाव, ये हमारे समधी सामू 51 रुपये देणगी, धन्यवाद सर। इंदल भाऊ राठोड, पोवा, 50 रुपया। आणि भालचंद्ररावजी नाईक, हा। ये हमारो समधी, राहणार मागाव, एनु सामू सुद्धा 51 51 रुपया देणगी, धन्यवाद सर। चंदू भाऊ जाधव, राहणार वडगाव, ये बापू सामू सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। हीरासिंग भाऊ राठोड, राहणार झिलकरी, ये हमारे मागाव, पोवा सामूती 11 रुपया देणगी, धन्यवाद। मोहनजी महाराज सुरती। स्वर्गीय। स्वर्गीय मोहनजी महाराज, एनोर पितर 21 रुपया देणगी, धन्यवाद सर। वा, वा। बाप शंकर छ। हा। याडी पार्वती छ। छ। बाप छ शंकर, याडी छ पार्वती, करलेवा सेवा वोनूर गती गती। गती गती। ये तो बेटा रिये पृथ्वी पर तारो। हा। हार जल वोनूरो फिटेनी उपकार। उपकार। संत के, वा, वा, वा। की मनख्या जन्मेला आये छ, जन्म मळोच। हा। जन्माला आला हेला। हा। आणि या संसाराचा बोजा वाहतवा मेला। मेला। वा, वा। जेन याडी कळी कोणती, हा। जेन बाप कळो कोणतो। हा। जीवन काही फायदो छेनी। हो। वा, पण कोण छ? हा। कारण भजन कसं? ए बाप छ रे रामा, याडी छ सीता माता रे, बाप छ रे रामा, याडी छ सीता माता रे, बाप छ रे रामा, याडी छ सीता माता रे। ए काही लोक मरगे पुराण गाता गाता रे, काही लोक मरगे पुराण गाता गाता रे, काही लोक मरगे पुराण गाता गाता रे। तरी कोणी मळो रे ओन सार वोनूरो। पीठेनी उपकार वोनूरो, पीठेनी उपकार रे। बाप छ राम, याडी छ सीता। वा, वा। काही लोक मरगे पुराण गाता गाता। हा। काही कोणी मळो रे वो सार वोनूरो फिटेनी उपकार। उपकार। येर याडी बाप जीतेपणेर माई आशीर्वाद देनाके। हा। वन मरेताणी खुटेनी। हा, खुटेनी, आशीर्वाद देन चले जाव। येर याडी बाप जीतेपणे जर सराप देनाके। हा। पछ लाख उपाय करो। हा, जमेनी। जमेनी। मेळच बेसे। कारण हम देव देखेन फररे छा। हा? देव कत छ? कत छ? देव तमार घर छ। हा। बाप कोण छ? वा। याडी कोण छ? हा। दी वात हमेन कळगी, हमार भक्ती वेगी। वेगी भक्ती कळगी। यत्रीच वात कळरी ती। कती जायेर काम छे। कती जायेर गरज छेनी। वा। कारण भजन कत? हा। बाप छ विठ्ठल, याडी छ रुक्मणी रे। बाप छ विठ्ठल, याडी छ रुक्मणी रे। बाप छ विठ्ठल, याडी छ रुक्मणी रे। ए मत जो पंढरी देव तारे घर छेनी रे। मत जो पंढरी देव तारे घर छेनी रे। मत जो पंढरी देव तारे घर छेनी रे। ये जीव धर जीवेरो उदार वोनूरो। पीठेनी उपकार। विठ्ठल। वा, वा, वा। याडी छ रुक्मिणी। हा। मत जो पंढरी, देव तारेच घर छनी। हा, घर। याडी बापेर चारी पग धोलो। हा। आणि ओर माई देव बोलो। हा। जेन याडी बापेर सेवा कळगी, हा, कती जार गरज छेनी। हा, कती जार। आजी भागो। हा। भागो कोनी। कोनी। कारण भजन कसं? हा। बाप छ रे कृष्णा, याडी छ तारी राधा रे, बाप छ रे कृष्णा, याडी छ तारी राधा रे, बाप छ रे कृष्णा, याडी छ तारी राधा रे। कर लेवा भक्ती सारी ती साधा बाधा रे, कर लेवा भक्ती सारी ती साधा बाधा रे, कर लेवा भक्ती सारी ती साधा बाधा रे। कवी वासुदेवेरी ललकार ओरो। फिटेनी उपकार ओरो, फिटेनी उपकार रे। बाप छ रे कृष्ण, याडी छ तार राधा। वा, वा। कर लेवा भक्ती सारी ती साधा बाधा। हा। कवी वासुदेवेरी ललकार ओंदुरो फिटेनी उपकार। उपकार। जे याडी बापेरो उपकार तमार हमारे पर छ। हा। खेडेर संधी। हा। ये मनख्या जन्मेर माई छ, वा, दुसरे योनी हेनी। हेनी। कारण मेरे भाइयो, ई पाचवे निमित्तेती ये ठिकाणे पर भजनेरो कार्यक्रम छ। देखा देखी लिया जो घटे काया बड़े रोग। बड़े रोग। एकेमेकेन देखन करन कोनी। हा। ई हमारो मकरामजी बापू, ई जे राठोड साहेब, चार बेटारो परिवार घडाताणी, तमार हमार माई नात्या पोत्यारो सुख समय लेताणी, वा, वा। आ तमार हमार माई निकळन चलगो। चलो। वा, ये जीवात्मान चिरकाल शांती मळ। राठोड परिवारे पर दुःखेरो डोंगर छ। वा, वा। ईश्वर शक्ती, उनुना दुःख सहन करे शक्ती ईश्वर देव। वा, वा। ईश्वर चरणी प्रार्थना करू छु आणि मारे कार्यक्रम रजा लू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। हे चालू जय, जय साहेब।